जय जोहार, जय छत्तीसगढ़। बधाई, स्वतंत्रता दिवस के आप सबो झन ला गाड़ा गाड़ा बधाई। त संगवारी हो, आज हमन जावत हन फोटोशूट में, अउ हमार साथ खिल्लू भी जाही ना। खिल्लू, हाँ। जाबे कि नहीं जास? जाहूँ। जल्दी उठाबे एकरा। त संगवारी हो, अभी खिलेश तो तैयार नहीं हुए हे। त खिलेश, कितना टाइम निकलना है, बता यार। 11:30 बजे। 11:30 बजे निकलना। कपड़ा उपड़ा तो नहीं पहने हस त? बाद में पहनहूँ। बाद में पहनबे? कौन सा वाला? जो अपन कपड़ा है अपन पास, वो वाला। हाँ, तो जाबो तब दिखाबो वीडियो ला कि अभी चलन दे वीडियो ला? नहीं, जाबो तब दिखाबो। तो संगवारी हो, जाबो तब दिखाबो आप मन ला। तो अभी कैमरा वगैरह के बैग ला भी सेट नहीं करे हो, चार्ज भी नहीं करे हो बैटरी ला। थोड़ा देर में दिखाथन संगवारी हो। तो मिलथन थोड़ा देर के बाद, तब तक से देखत रहो वीडियो, मजा आ जाही अभी बहुत ज्यादा। संगवारी हो, जाए के तैयारी होवत हवे, अउ खिल्लू चैनल खोल तैयार है। 100D के कैमरा निकॉन के, जेमा फोटोशूट होही, अउ लेंस भी है अपन के पास, तो तगड़ा फोटोशूट होही ना खिल्लू? ये टॉवेल में चड्डी चेंज। रोला है भैया खिल्लू के। तो संगवारी, मिलथन फोटोशूट के जगह में यार, तब तक से बने रहो वीडियो में। तो भाई, कई खिल्लू बॉडी वगैरह दिखावत रहिस, अउ लाइक करे बर घलो कथे, अउ देख के कई खुश हो गए रहिस खिल्लू ह। बहुत सारा कपड़ा छांटत रहिस यार, मोर दिमाग खराब हो जात रहिस भाई। भाई, खिल्लू इतना सारा कपड़ा छांटिस ना, यहाँ दे पूरा फेंका है, यहाँ दे। अउ दिखाऊं का? ये दे। एक लगता है कर देगा वो। ये देख ले, ये दे, ये दे। वहाँ दे, वहाँ दे। तब जाके दोनों पहिने भैया। तो आगे भैया घूम के। जमत नहीं है मोर। जमत नहीं है कहा थे यार। हो गया खत्म वहाँ प्रोग्राम। फाइनली भाई, बहुत टाइम के बाद खिलेश ह तैयार होइस हवे। यार, धूप हो गया, अब जाए के मन नहीं लागत है। धूप बहुत हो गई, काबर की छपरू घलो हो गए। हमारी भी जा रहे हैं अपने साथ। ये हमारी मम्मी है, मोर माँ। ये भाई गरीब के कुटिया, यानी कि मैं। तो संगवारी हो, अब चलथन ना फोटो खींचे बर। तो चलो। अरे नहीं मिले। अरे यार, चश्मा 2 घंटा हो गए खोजवावत रहे मेला बाचा ला। तो संगवारी हो, अब चलथन हमन ह फोटो खींचे बर लड़का मन के। हम तीन भाई और तीनों ही तबाही। संगवारी हो, हमन घूमत घामत पहुंच जथन हमर लोकेशन मेर, अउ ज्यादा दूर नहीं रहिस हवे, सामने ही रहिस हवे जहाँ जात। संगवारी हो, हमन पहुंच गए फोटो खिंचाए बर, अउ हमर राकेश भाई जो कैमरा निकालत हे। अभी मजा आएगा ना। संगवारी हो, ये वाला लोकेशन में आया ना, हमन महासमुंद के अंदर ही दलदली रोड में। आप सबो झन मन जानत हो, कुछ कुछ आदमी मन तो जानते हो यार, अनजान मत बने करो जान के भी। अउ खिलेश अभी ब्लॉग रखे भैया, कैमरा यही चलात हेवे। तो कैसे लगत खिलेश? बहुत अच्छा लगत हे कोती आके। अउ आप मन ला एक बार एकोती के लोकेशन भी दिखा देत हूँ। सकत नहीं हस्ता। ये खैर सबसे बेहतरीन लोकेशन है यहाँ के। तो हमन एक बार आए रहे एती रील्स बनाए बर, रील्स एती कई बार बनाते रहथन, लेकिन मोर दिमाग में रहिस हे कि भी एती फोटो खिंचाए भी आना है, क्योंकि तो हमन तीनों झन आए हन फोटो खिंचवाए बर। तो अब बिना कुछ देरी करे सीधा फोटो खिंचाया खिंचथन। कैमरा वगैरह खिल्लू सेट करत हे भाई, अउ खिल्लू आज के शूट करही सब झन के, ना खिल्लू? हाँ। कई खतरनाक खुश लगत हस। वो तो रहबो। हमेशा? अब कई खतरनाक खुश लगत बाबा, खिल्लू कैमरा के हाथ में है। ता पोज तिही बताबे भैया अबे आज के। हाँ। बताबे? ओती वहू ल दिखा दो। कोन हे वा? हाँ भाई, राहुल। अरे नहीं बोला। काय बोलता साला? बोला, कमेंट बॉक्स में जा चेक कर लो। त राहुल ला पोज बता दे एक ठो। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, बहुत मजा आने वाला है। काबर कि खिल्लू के फोटो खींचे के अंदाज ला दिखाऊं मैं। ये देख, पहला फोटो खींचत हे खिल्लू हमर। बतावे आना। पोज बता खिल्लू ओला, पेड़ करा जाके पोज बता। ये जेब से हाथ निकाल। आइडिया। तो ते ओतके दूर ले खींच दे रे। ऊपर देखना, इसे थोड़ा हल्का सा देखा, मोड़, हाँ। चालू करना ना, कैमरा। संगवारी हो, हमर भाई, ओ भाई हा फोटो खींचत हे। अच्छा। एक फोटो हो गए, अउ दूसरा तीसरा फोटो भी होही, ओकर ला मैं खींचहूँ, ओला तो काबर कि आए नहीं फोटो खींचे बर। राहुल भाई हा खिंचाए के हो गए शुरू ओकर फोटो। अउ ये देखो गाइस, ये देखो ओकर खिंचाए, फोटो खिंचाए के शुरू हो गए हैं। एक, दो, तीन। पर राकेश भाई, कतको ठो फोटो खींचे रहे राकेश भाई अभी तक? संगवारी हो, इखर मन के फोटो खींचत खींचत मोर हाथ पिरा गे हे, एमन ला खींचत खींचत नहीं आवत हे बे, ऐसे ब्राइटनेस ला बढ़ा दे कर छोटू। अउ हमर खिल्लू के भाई के ब्लॉग कैसे लगिस, आप सब झन कमेंट करके बताहू, अउ ज्यादा से ज्यादा लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। त वीडियो में बने रहो अंतिम तक, ताकि मजा आ जा सके। खचा। तो मोर फोटो खींचते नहीं है यार, ये है यार, परेशान कर दे, ई इच्छा खिंचा तल कर है, जना मना मोरे कैमरा हरे कहे टाइप। दे पोज बतात हे, बैठना बैठना कहत हे। अति हमर भाई बैठ भी चुके हे, देख लो ये दे, गांव वाला बैठे पूरा। खिंचात हे, देखो। धर के बैठे। राकेश भाई, ते शादी में जाथस तभो इसने फोटो खींचथस। देखो, एक आँखी मूंद दे हे। भाई, मैं नहीं जानों, मोर फोटो खींचते हैं, ओला भगा, ओला, वो मोर फोटो खींचते हैं, चल। चल जा, मैं खींचा तब तोर फोटो ला। दे मोला। तो संगवारी हो, अब खिल्लू के पारी हे, तो ओकर बाद मोर पारी, लास्ट में खिल्लू ह मोर ला फोटो खींची। अब खिल्लू अपन पोजीशन में आ गए हो अपन में, हाँ। भाई, पोजीशन में आ गए लड़का, फोटो खिंचवाए बर पोज देवत हे बे अब। ता चलो, अब खिल्लू के फोटो खींचथन, अब देखाथन सबो झन ला। ता बने रहो वीडियो में। झका के जगह में खिंचवा खिंचवा के खिल्लू ह टेंशन में आ गई। त लोकेशन बतात हे, कति जाना है खिल्लू? खंभा में। हाँ। अब खंभा खड़ी करी। एक नंबर जगह है, मौसम भी बढ़िया है यार। आज के पूरा बादल वादल है, पानी वानी गिर जाई, लोचा हो जाई भाई। सही बतात नहीं। संगवारी हो, फोटो वगैरह खिंचा गे हवे, मोर ज्यादा कन नहीं खिंचे, से लड़का बहुत सारा खिंचाए हे, उहुट में खिंचाए हे अब्बड़ कन। त घर जाए के पारी आ गे हे, त वीडियो ला देखे तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। अउ जे नहीं देखे होही तू मन ला बहुत बहुत धन्यवाद, जलत होही तू मन ला धन्यवाद। त संगवारी हो, मया दुलार बनाए रहो संगवारी हो। त मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक से जय श्री राम। त संगवारी हो, फोटो आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करे बर झन भुलाओ वीडियो ला। अउ अंतिम तक देखे तेकर बर बहुत बहुत धन्यवाद यार। वहाँ पानी गिरत रहिस बहुत सारा, तेकरे सेती मैं हा वहाँ के ज़्यादा वीडियो नहीं बनाया हूँ। त मिलथन अगले ब्लॉग में, तब तक से जय श्री राम।